नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। अभी हमन बस में बैठे हन संगवारी हो, हमन जावत हन, हमर मतलब कि मोर दीदी घर कुछ कार्यक्रम होवत हे। का कार्यक्रम होवत आप मन ला पता चल जाही संगवारी हो। सबो झन बस में बैठे हवन, पूरा फैमिली वाले देख सकत हव आप मन हा। अउ सबले पहिली मैं अपन दाई से आप मन ला बात करवात हूँ। हमर घर के सबले बड़े बुजुर्ग हरे हमर दाई, तो हमर दाई कहाँ बैठे हे खोजे लागही। सबले सामने में बैठे हे संगवारी हो। अउ सब झन एदे मोर बड़े दीदी नहीं दिखत संगवारी हो, मही बस खड़े हों दिखत हों, बस में बैठे हन। अउ बस चलत हे ना, तो एकदम मतलब हिलत डुलत हे, तो गिरे असन लगत हे। तो कार्यक्रम ला भी आप मन ला पूरा दिखाहूँ संगवारी हो, मोर वीडियो में लास्ट तक बने रहू। अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू। तो सबले पहिली मैं अपन दाई के पास जात हूँ, अपन दाई संग आके बैठ गे हूँ संगवारी हो, अपन दाई ला बुलवात हूँ। त कैसे लगत दाई, काकर घर जात हस? अपन नतनीन घर जात हूँ। का होथे तोर नतनीन घर? समधिन नेवता, बर्थडे। हाँ, अउ? अउ का? छट्ठी नहीं होथे? छट्ठी तो बता, हाँ। समधिन नेवता के हस दाई? हाँ, ले। छट्ठी में जात हे। हाँ। त कैसे लागत जात हस त? अच्छा लागत हे। हाँ। मोला सब झन अब्बड़ चिढ़ाथे। हाँ, नहीं जाओ, नहीं जाओ कहाथे, कैसे जाए बर धर लेथस कहिथे। त काबर जात हस? मत जाए कर। काबर नहीं जाऊँ? का हरे ओ दे ओती बर दिखत तेन बता चल। का नदिया हे? सिनाथ नंदिया। सिनाथ नदिया जान डरेस? हाँ। कई घा आत हूँ तो नहीं जान। हाँ। सिनाथ नंदिया ला। तो संगवारी हो, आप मन पूरा हमर फैमिली से मिलो, सब झन पूरा बस में बैठे हे। अउ ये मोर बड़े पापा हरे, तो ये बड़े पापा हमें कुछ टैलेंट हे तो ह सुनाही। ले बड़े पापा, अपन टैलेंट ला बता, कौन से टैलेंट हे? का टैलेंट ला बताऊं भाई मैं? ले आवाज निकाल, का चीज के आवाज निकाल? अउ का सुना, अब्बड़ मन के टैलेंट हे, लेकिन सुना नहीं सकूं अभी मैं। हाँ, फुर्सत में बैठूं तब सुनाहूं। फुर्सत में नहीं, अभी सुना। नहीं, अभी नहीं सुना सकूं। फुर्सत में बैठूं ना, तो हर टैलेंट, मोर में 10 टैलेंट हे, लेकिन अभी नहीं सुना सकूं मैं। हाँ, 10 टैलेंट हे मोर में, अभी नहीं सुना सकूं। फुर्सत में बैठूं तब सुनाहूं मैं। कले अब फुर्सत में देखे जाए। बेंदरा मन के झगड़ा होही, बेंदरा मन भागी त कैसे करथे? हाँ, ऐसे हे, है नी? अउ का टैलेंट हे? अउ का टैलेंट ला बताओ भैया, मैं हा कुकरा मन के आवाज का हे, कुकरा के तो आवाज सुना हाँ, अब गैया के आवाज सुना हाँ। मैं जब बछड़ा नानची रहिथे, त दूध बर अपन अम्मा ला चिल्लाथे। का चिल्लाथे? माँ, ऐसे चिल्लाथे, है नी? तो देख डरे हो आप मन, अब मैं हा बाकी सब झन से मिलवाता हूँ। हाँ, हाँ, ए मन जो सब झन बैठे हे, बड़े पापा, फूफा हरे हाँ, वो तोर बड़े अम्मा के ले ले फूफा, हाँ, हाँ, ले लो ना सब। कहाँ जावत हे? हाँ, हाँ, सबो झन ला बताहूँ ना धीरे धीरे। ओकरे ले ले, कहाँ जावत हे? चाचा हरे, हाँ। ए हरे मोर भाभी। जय जोहार संगवारी हो। अउ कुछ? बस जय जोहार। नहीं, नहीं, हमन राजनांदगांव जात हन। मोर छोटे ननद के घर गुड़िया के छट्ठी हे, अउ आहे हो। अउ ले। बर्थडे भी हे, हाँ, तो हाँ। समधी नेवता हे, तो हमन सब झन जात हन, सब परिवार। बहुत अच्छा लगत हे। अउ का बताओ? ले, ले, ठीक हे। अउ ए साइड बड़े अम्मा मन बैठे हे। संगवारी हो, बस में हो, चलत बस ह त एकदम गिरे गिरे असन लगत हे। जीजा से गोठियाथो पहिली। आशीष जीजा मोर। ले जीजा, कुछ बोल दे। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। सब कार्यक्रम में सबके सब बढ़िया हे, एंजॉय करत जात हन, धक्का मुक्की, बस हालत संगवारी हो, तेकर सेती मैं ढंग के खड़ा नहीं हो सकत, मोर साली हे। हाँ, खड़े नहीं हो सकत हो संगवारी हो, एकदम हिलत ना, बस हिलथे त। हाँ, ए भाभी हरे, ले भाभी कुछ बोल दे। जय जोहार संगवारी हो। हाँ, जय जोहार बोलत हे। अउ ए साइड बैठे हे दीदी हरे मन हा, अउ मोर बुआ हरे। ले बुआ कुछ बोल दे। जय जोहार। बस जय जोहार। देखत जात हूँ, सबो झन से मिलवात जात हूँ। सब आत जात हे ना, तो एकदम हिलत संगवारी हो बस। ए रे, देख के। तो इसी बस में मैं खड़े हूँ, सबो झन बैठे। जिग्गी करा दो जी, जिग्गी बोली। हाँ। ये गाँव आवे जावे। ए, तुमन बार-बार काबर उतरत जाना है? तोर जगह ल हटा। वहाँ जाओ। जाही पीछू। हाँ, मोर जीजा मन से मिलवाथों संगवारी हो, मोर मन से मस्ती मजाक करथन जरा। पहली जिग्गी से मिलो, जिग्गी कैसे दिखत, कमेंट करके बताओ, जिग्गी ल दिखा। हीरोइन आ रहा है। जिग्गी हीरोइन, अउ आस्था, मोर दीदी के बेटी। देखो एला। मैं हीरोइन और मौसी मन पहले ज्यादा हीरोइन। हाँ। तब बेटी मन होथे। पीछे जात जात हूँ इसी धीरे धीरे। हवे साइड पापा बैठे हे, बड़े पापा मन बैठे हे। अउ ए दे जीजा, मोर एक झन जीजा से पहली बार मिलूं संगवारी हो। हाँ, पहली बार देखूं। ले जीजा, खड़े हो जा, नहीं दिख। हाँ। जय जोहार संगवारी हो। मोर अमित जीजा। ले बोल कुछ। बने दिखत हो, का बात है? बने दिखत हो? कहाँ बने दिखत हो? ते दिखत हो हैंडसम। अच्छा, कल देख का करबो आज वहाँ आके? छट्ठी ना? हाँ, बेटी के बर्थडे। हाँ। है ना, केक काटबो। हाँ। है ना? अउ का करबो? ले ना ते कुछ बोल। सुना डाल। मैं का बहुत दिन बाद मिला था ना। हाँ। हमला तो भुलाए था कि हम बिलासपुर वाला हम था। कहाँ भुलाए हो? नहीं भुलाए हो। है ना? अउ? अउ? ये हमारे बड़े भैया मिलाओ। हाँ, मिल गए ना। हमार रानू भैया। हमार सबले बड़े जीजा। हमार सबले बड़े साड़ू भाई। हाँ। मैं मिल मिल के पचर्रा हो गए हूँ। तीन चार गाँव के मिले। हाँ। हाँ। तो संगवारी हो, अब मैं ह बैठ जात हूँ, बहुत टाइम हो गया खड़े खड़े बस में। मोर दीदी के बगल में बैठे रहे हूँ। तो संगवारी हो, अब मैं अपन जगह में बैठ गए हूँ। बहुत टाइम से एती तेती, एती तेती हिल डुल गए रहे हूँ एकदम। बस चलत हे ना, अउ हवा चलत त बने लगत। आज बहुत गर्मी हे संगवारी हो, एकदम पसीना पसीना हो गए रहे हूँ। अभी ठीक लगत हे हवा चलत त। अउ हमन राजनांदगांव जावत हन, राजनांदगांव से भी थोड़ा आगे हे मोर दीदी के गांव हा, धनगांव हरे। राजनांदगांव मतलब थोड़ा जात रहे हन छट्ठी में, तो बीच में पड़िस त आ गेन हमन हा। सबके सब दर्शन भी कर डरेन संगवारी हो। अब फिर जाके हमन बस में बैठबो। ये देख सकथव आप मन हा, सब झन आए रहे हन। अब वापस दर्शन करत रहिस, ओ दिन अउ करिस, तब अउ दर्शन करिस छे ना हो। अउ दर्शन करबे। हाँ। हाँ। तो ए पास अब जात हन वापस। अउ हमर दाई भी अब बड़े टाइम ले दर्शन करत रहिस हे। दाई सबले लेट करिस हवय। दाई काबर लेट करे हस, वही देख। ए दाई, करे तो हस। अउ मोर साड़ी फंस गे रहिस संगवारी हो, त रुक गे रहे। सबके सब आगे बढ़ गे, मैं वीडियो बनाए के चक्कर में। ए जिग्गी रुक रे, ए जिग्गी रुको ना रे, रुको। सबके सब आगे बढ़ गए संगवारी हो, मही पिछवा गे हो मोर बहिनी मन ह। अब सीधा छट्ठी घर में मिलबो ना जिग्गी। जिग्गी भी सेम सेम पहिने हे, मैं अउ जिग्गी एकदम सेम सेम पहिने हन। Same same. हाँ। अउ आस्था ह एकदम शर्मावत हे। काबर शर्मात हस आस्था? नवा नवा हो ना ओकर के। नवा नवा दुल्हनिया हरस का? वीडियो में नवा नवा। हमन ना संगवारी हो, मोरो अभी शादी नहीं होय रहिस त हमन मस्त ही भक भक करत रहन, मस्ती मजाक। अब तो हम दोनों ही बस बचन ना, आस्था अउ मैं हा। हाँ। सब औरत बन गए। अच्छा, तहूँ औरत बनबे। हाँ। जिग्गी एकदम चमकत हे। जीजा ल भी वीडियो में ला ना। ओ नहीं आवे ना, देख मोर हाथ ला कैसे धर लेथे संगवारी हो। देख सकत हो आप मन, एला मैं वीडियो में जरूर डालहूँ। मैं दिखाहूँ। मोर वीडियो में नहीं आना चाहे संगवारी हो, संगवारी मन अब्बड़ बोलथे काबर नहीं लास कहिके। लेकिन मैं लाहूँ। देख संगवारी हो। दर्शन भी कर डरेन संगवारी हो, सबो कोई कर डरेन। तो अब हमन जात हन वापस। अब सीधा हमन हा छट्ठी घर में मिलबो संगवारी हो। मोर दीदी के घर छट्ठी हरे, तो अब वही देखबो वहाँ छट्ठी में अउ का का होने वाला है।